जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त आप सब मन तो जानथो कि छत्तीसगढ़ में अनेकों भाजी पाए जाथे। त उही भाजी में से एक हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध भाजी लाखड़ी भाजी, तेला मैं ह आज बनाहूँ अपन तरीका म। त चलो देखो आप मन ह कि मोर तरीका में मैं कइसे बनाथों लाखड़ी भाजी। त एकर पहिली तो हमला लाखड़ी भाजी ला साफ कर लेना हे। त मैं लाखड़ी भाजी, ये मोर बुआ घर के लाखड़ी भाजी हरे, मस्त मोर बुआ फोके फोक ला तोड़ के ला हे। त एला ज़्यादा साफ करे के जरूरत नहीं हे संगवारी हो। त एला मैं हा जे रिचड़ा हे, एक आध ठन डंडी रहिथे ना, ओला तोड़ के हमला अलग कर लेना हे। अउ एमे जो एक आध ठन पीला वीला पत्ता, पकलहा पत्ता रहिथे, ओला भी हमला ये कर लेना हे। एक आध ठन कचड़ा वचड़ा होही ना, तेला साफ कर लेना हे। तेला इसने तोड़ लेना हे। फोके फोक ला बनाबे ना, त मस्त अच्छा लगथे भाजी हा। तो एखर, ये तो मस्त फोके फोक ही हरे। अउ ये भाजी ला तिवरा भाजी के नाम से भी जाने जाथे। जो ऊपरी भाग जिला वाले मन हावे ना, जैसे कि कोरबा, बिलासपुर, रायगढ़, ओतिक मन ह एला तिवरा भाजी कथे। अउ हमन एती मध्य भाग के मन हरन ना, जैसे कि तो मैं दुर्ग के हरों, त एतिक मन ह एला हमन ह लाखड़ी भाजी कथन। त एहा लाखड़ी भाजी छत्तीसगढ़िया मन ला तो बहुत प्रिय रहिथे, बहुत पसंद आथे। त मोला भी बहुत पसंद हे भाजी ह। त चलो आज मैं बनाहूँ। त एकर तो मैं साफ कर लिए हूँ, एला मैं भाजी ला काट लूहूँ। त मैं भाजी ला हंसिया से काटत हूँ। मैं ह हंसिया के उपयोग ज़्यादा करथों अउ छत्तीसगढ़ के मन ह हंसिया के इस्तेमाल ज़्यादा करथे। तेकर चलो भाजी ला मैं सबो ल काट लूहूँ बढ़िया से। अउ एला हमन एकदम कुटकुट ले बारीक बारीक पोइल लेबो। बारीक बारीक काटना मतलब हमन छत्तीसगढ़िया मन ओला कुटकुट ले कथन, कुटकुट ले पोइल लेना। तेकर मैं ह काट लूहूँ बढ़िया से एला। अउ जतना ह बारीक के भाजी कटाए रही ना, ओतना ज़्यादा मस्त बनही। एला एकदम मस्त एकर रंग के पानी के ओगरत ले, छोड़त ले, हरा हरा पानी के छोड़त ले, एला मस्त काट लेना हे बढ़िया से। देखो मैं कइसे काटत हों तेला। भाजी ला संगवारी हो, पहिली एला साफ कर लेना हे, ओखर बाद धो लेना हे दो तीन पानी, ओखर बाद ही काटना हे। अगर पहिली एला काट के धोहू ना, त एकर पोषक तत्व सबो ह निकल। ए साल ज़्यादा खाए ल नइ मिलिस संगवारी हो, ए साल ठंडी के मजा उतना नइ आइस, साग पान ह उतना अच्छा से नइ आइसे, दू तीन सब्जी ही खाए होबो। मैं ह कब एखर वीडियो लाहूँ करके देखतेच रहि गे रहूँ, कोई ना कोई आ जात रहिस जब भी लाखड़ी भाजी के वीडियो बनाहूँ कहत रहूँ त। अउ ये देखो एकर मैं ह काट ले हूँ मस्त बारीक, देखो कटाए ना रंग के छोड़त ले। त एकर मैं ह एमे भांटा डालहूँ, भांटा संग म अच्छा लगथे, लपेटथे भांटा ह भाजी म, त एमे भांटा अउ भांटा संग म मैं एमे चना दाल भी डालहूँ। मोर दादी ला कतना पसंद हे, नइ पता, दाल वाल ह, हर भाजी में दाल डलवाथे भई। अउ नइ डालहूँ ना, तहन फिर का करबे, बड़े बुजुर्ग मन के भी पसंद के अनुसार बनाए लगथे। त एकर मैं ह भांटा ला काट लिए हों, अउ एकर मैं ह कुकर में बनाहूँ, त एकर मैं ह भाजी ला डाल देत हों कुकर में। आप मन ह चाहू त कढ़ाई में भी पका के बना सकथो, पर मैं आज कुकर में बनात हों। अउ एकर चना दाल ला मैं धो के डाल दिए हों। और यहाँ पास आधा टमाटर ला डालहूँ मैं ह, अउ आधा टमाटर ला रख दूहूँ, जब बघारबो ना भाजी ला तब डालबो। और यहाँ पास अब मैं ह आधा गिलास के से थोड़ा से ज़्यादा पानी डाल दूँ, अतना भाजी, अतना पक जही, अतना पानी म भाजी ह। और एकर दो सीटी, और एकर हमला तीन से चार सीटी एला लगा लेना हे। और यहाँ पास अब सीटी लगाए के बाद कढ़ाई ला रख दिए हों मैं ह गरम होए बर। तेल ह गरम हो गे त लहसुन ला डाल दिए हों। लहसुन के कलर थोड़ा चेंज हो जाही ना, त ये दे हमन ह एमेर हरी मिर्ची और सूखा मिर्ची दोनों डाल देबो। और यहाँ पास मैं तिली डाले हों भाजी के, ए भाजी में मस्त अच्छा लगथे तिली के फोरन ह। त आप मन चाहू त डाल सकथो, नहीं चाहू त स्किप भी कर सकथो। एकर भांटा ला डाल दिए हों। अब भांटा ला हमला बढ़िया से भून लेना हे। देखो मस्त भांटा ह गल गे हे, एला थोड़ा सा अउ भूंज लेंगे हमन ह। अउ एला ढक ढक के थोड़ा से भूंज लेंगे बढ़िया से, भांटा गल जही। ये देखो भांटा भुंजा गे हे, त एकर मैं ह टमाटर ला डाल दी हूँ, जो आधा टमाटर बचे रहिस तेला। और यहाँ पर स्वाद अनुसार नमक डाल के एला अउ यहाँ पर हल्दी पाउडर डाले हूँ। आप मन चाहो तो डाल सकथो, नहीं चाहो तो स्किप भी कर सकथो। ये देखो, मस्त गल गे हे भांटा, मस्त पक गे हे। ये भाजी में, लाकड़ी भाजी में ना भांटा ला पेरथे ना, त बहुत अच्छा लगथे। त जरूर से अइसने बना के देखो, आप मन नहीं बनात होहू त। अउ एला दाल वाल में भी बनाथे, रहल दाल वगैरह में। तो आज मैं इस तरीके से बना हूँ। अउ ये देखो, भाजी ल डाल दिए हूँ मैं ह, एला मस्त मिला लूँ। अउ ये देखो, 2 मिनट एला और भुंजान देना है। ये देखो, मस्त ये तो पक ही गे हे। वैसे तो बस पानी थोड़ा सूख जाही, फिर एला हमन बंद कर देंगे गैस ला। तो देख संगवारी हो, आप मन ला मोर लाकड़ी भाजी बनाए के तरीका ह कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। और मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर करहू। तब तक ले धन्यवाद, मिलथन नेक्स्ट वीडियो में।